चांहि जे शौक़ीननि खे कड़क चांहि पी थक लाहिण खां सवाइ सुकून नाहे ईंदो ऐं इन सां गॾोगॾु अॼुकल्ह कुझु खाइण जो रवाजु हली रहियो आहे। पर घणनि माण्हुनि खे इहा ख़बर न हूंदी त चांहि सां कुझु शयूं खाइण हानिकार हूंदो आहे। ग़िज़ायत जे माहिरनि मूजिबि 3 शयूं आहिनि जेके कॾहिं बि चांहि सां न खाइण घुर्जनि। ग़िज़ायत जे माहिरनि जो चवणु आहे त चांहि सां मेवा खाइण मुकमल तौर ते पासो करणु घुर्जे। इन जो सबबु इहो आहे त चांहि में टेनिन हूंदो आहे जेको USDA फॉरेस्ट सर्विस मूजिबि फेनोलिक एसिड मां हासिल थींदड़ हिकु कीमियाई मादो आहे। मेवे में आयरन हूंदी आहे। जेकॾहिं अव्हां चांहि जे टेनिन सां मेवे जो इस्तेमालु कंदा त इहो जिस्म में आयरन जज़ब थियण खां रोके छॾींदो। चांहि सां सावनि पननि वारियूं भाॼियूं खाइण खां बि पासो करणु घुर्जे। ग़िज़ायत जे माहिरनि चयो त कॾहिं बि सायनि भाॼियुनि खे चांहि सां न खाइजे। चांहि में टेनिन ऐं पननि वारियुनि भाॼियुनि में बि आयरन हूंदो आहे। इन सां इंसानी सिहत ते नाकारे असर पवंदा आहिनि। हेड्र जेतोणीकि खाधनि दालनि ऐं राति जे भाॼियुनि में इस्तेमालु कई वेंदी आहे, पर ग़िज़ायत जे माहिरनि सलाह ॾिनी आहे त तव्हां चांहि जे कप सां हेड्र वारियुनि शयुनि जो इस्तेमालु न कयो छो त इहो अव्हां जे हाज़मे खे मुतासिर करे सघे थो।